शेर हुआ शेर हुआ। अच्छा भैया, मैं रामहित यादव भोजपुरी म्यूजिक की तरफ से आप सब साथियों के स्वागत वंदन अभिनंदन करता हूँ। आप लोगों के बीच में तमाम निर्गुण भजन बाबा साहब के गीत गई, तमाम आप लोग दुलार प्यार देहल। कोई तरह से एक छोटी सी गीत बाबा साहब के आप लोगों के बीच में जात हो, उम्मीद ना बल्कि पूर्ण विश्वास हो आप लोग जरूर पसंद करिए। 14 अप्रैल आवे वाला हो और लोग बाग सपना देखत होन बाबा साहब पे। सपना में का देखत होन, सपना के बात बताऊत होन कैसे कि बाबा भीम अइलना, अरे बाबा भीम अइलना हो, बाबा भीम अइलना कि रतिया देखली सपनवा भीम बाबा अइलना। रतिया देखली सपनवा भीम बाबा अइलना, रतिया देखली सपनवा भीम बाबा अइलना। अरे बाबा अइलना हो भीम बाबा अइलना, रतिया देखली सपनवा भीम बाबा अइलना, रतिया देखली सपनवा भीम बाबा अइलना। उस सपना में देखती बाबा भीम आ गिलन, लेकिन साथ के लेके आल हुन ओह के बताओ तुम का। ए बाबा भीम अइल संग में, काशी राम अइल संग में, काशी राम अइल। बाबा भीम अइल संग में, काशी राम अइल संग में, काशी राम अइल। बाबा भीम अइल संग में, काशी राम अइल संग में, काशी राम अइल। ओ बाबा भीम अइल संग में, काशी राम अइल संग में, काशी राम अइल। बाबा भीम अइल संग में, काशी राम अइल संग में, काशी राम अइल। बाबा भीम अइल संग में, काशी राम अइल संग में, काशी राम अइल। ओ लिखल संविधानवा, ओ लिखल संविधानवा दोहरावे लगलन, रतिया देखली सपनवा भीम बाबा अइलना। रतिया देखली सपनवा भीम बाबा अइलना, रतिया देखली सपनवा भीम बाबा अइलना। अरे बाबा अइलना हो भीम बाबा अइलना, रतिया देखली सपनवा भीम बाबा अइलना, रतिया देखली सपनवा भीम बाबा अइलना। बताओ तुम लोग की सपना देखली, सपना में बाबा भीम साथ में काशी राम जी भी आयल हवन। और जौन संविधान बाबा जी लिख के गइलन वही संविधान के बात बतावत हवन। अब बतावत हवन और का सुझाव देत हवन। शिक्षित बन संगठनवा बनावा, संगठनवा बनावा। बनावा संगठनवा बनावा। ओ कर संघर्ष बात बता
देखली सपनवा भीम बाबा अइलना रतिया देखल सपनवा भीम बाबा अइलना रतिया देखल सपनवा भीम बाबा अइलना अरे बाबा अइलना हो भीम बाबा अइलना रतिया देखल सपनवा भीम बाबा अइलना हो रतिया देखल सपनवा भीम बाबा अइलना बाबा भीम अइलन बतावत हुमन कि शिक्षित बना और संगठन बनावा अब फिर तब एक दूसरे से संघर्ष करा अरे वाह वह बात अपन फिर सपना में सबके जगावत हुमन बतावत हुमन कि अगर शिक्षित रहबा तो एक दूसरे से संगठन बनैबा और जब संगठन रही तो अपने हक बदे अपने अधिकार बदे एक दूसरे से लड़ाई करबा और जब संगठनवा ना रही तो एक दूसरे से अकेले कौन लड़ाई करबा ये बाबा साहब सपनवा में समझावत हवन बाबा साहब बतावत हन कितना परिश्रम कैली कितना कष्ट उठौली ये हम सब समाज खातिर है सब जनता खातिर लेकिन बतावत का हमन दूसरे कड़ी में ओ सुखवा के छोड़ दुखवा सिर पे उठावली हो सिर पे उठावली दुखवा के छोड़ दुखवा सिर पे उठावले हो सिर पे उठावले सुखवा के छोड़ दुखवा सिर पे उठावले हो सिर पे उठावले ओ सुखवा के छोड़ दुखवा सिर पे उठावली दुखवा सिर पे उठावली दुखवा के छोड़ दुखवा सिर पे उठावले हो सिर पे उठावले दुखवा के छोड़ दुखवा सिर पे उठावले हो सिर पे उठावले हे सोवल बहु जन्म के जगावे लगलना रतिया देखली सपनवा भीम बाबा अइलना रतिया देखल सपनवा बाबा भीम अइलना हो रतिया देखल सपनवा बाबा अइलना अरे बाबा अइलना हो भीम बाबा अइलना रतिया देखली सपनवा भीम बाबा अइलना रतिया देखल सपनवा भीम बाबा अइलना सपनवा में बाबा भीम अइलन बतावत हवन कि आप सबके सुख खातिर हम अपन सुख छोड़ के सर पर दुख गठरी बांध लली दुख में जीवन अपने आपन कर दिली कि हमार समाज जोन पिछड़ल हो हमार समाज कम से कम ये देश में भी सुधार आ जाए आई जौन छुआछूत के बीमारी है ये खत्म हो जाए एक दूसरे से संगठन बनाए के अशिक्षित हो के एक दूसरे से संघर्ष करा लेकिन हमारे समाज आज भी पिछड़ल रह जाती हो कहे से कि जब 14 अप्रैल आवाला तो लोग बाबा साहब के याद करेला और जैसे ही 14 अप्रैल धीरे धीरे 15-20 दिन के दिन और आई जाला फिर भुलाई जाइए इसलिए बाबा साहब समझावत हवन सबके जो सोवल हो के जगावत होन कि अब्बो से जाग जा अगर हम बाबा साहब कहलन कि मेरे कारवा को आगे नहीं बढ़ा सकते हो तो पीछे भी जाने मत देना लेकिन ये समाज ऐसा है कि दारू पे मुर्गा पे बिकाई जाती हो बाबा साहब के कष्ट के क्यों ना देखत हो लेकिन आखिरी लाइन में बताओ तो या बहुत सचेता भैया भीम कमिशनवा हो भीम कमिशनवा
कमिसानवा हो भीम कमिसानवा बहुत चेता भैया भीम कमिसानवा हो भीम कमिसानवा बहुत चेता भैया भीम कमिसानवा हो भीम कमिसानवा हे घूमी घूमी अलख राम हित और जगावे लगल ना किरतिया आ देखली सपनवा